ठीक है, ध्यान से जाना। और कहाँ है? छुनुर छुनुर पैरी बज। ये जगह देख सकते हो, मस्त लंबोदर भगवान। एक बिल्कुल छोटे वाला जो है, ये 200-300 के हरे। ये हा महाराजा वाला स्टाइल में है। यहाँ से मैं आप मन ला लाइन से दिखा देता हूँ कैसे कैसे मूर्ति है तेला। सब झन मन पूछत रहिथो, वैशाली कौन से क्लास में पढ़थे? सब्सक्राइब सीजी के पारस। सीजी के पारस। सब्बो लइका पिचका अउ जवान सियान मन ला जय जोहार। मोर यूट्यूब चैनल सीजी के पारस में आप मन के स्वागत हे। ए मोर नवा चैनल हरे, मोर जुन्ना चैनल संस्कृत व्लॉग के नाम से हेबे, जेमा मैं संस्कृत अउ हिंदी में वीडियो बनात हूँ। सबसे हमर दीदी मन घर जात हे, पाँव पर लेथो मस्त, आज हीरा मोती लगे हे। जीजू प्रणाम फिर से एक बार कैमरा में दिखाए बर। चल बच्चा बैठ जा। ला दिया हमारा पाँव। बैग को रखा जाए। चाची ह दीदी के पाँव परत हे। मस्त रखी। पैसा दिया जा रहा है। कितना? यार, रे महूँ ल पैसा दे लगी ना, बहुत पैसा धर के आत हूँ। अकन पैसा पैसा हो गया तो कर। पैसा ला मम्मी ला धरा दिस। दाढ़ी बढ़ा दे बिल्लू टाइप तो। वो अच्छा दिखत हे दाढ़ी। अच्छा दिखत हे। अच्छा दिखत हे, मत बनाए कर। दाढ़ी वाला। साक्षी भी काली पैसा नहीं दे रहे हो जी मैं। साक्षी ला पैसा दूं केहेंव तो देख कैसे खुश हो गए। और दीदी मन अभी चल दिस। काली बर्थडे में गिफ्ट नहीं दे हो तो पैसा देवत हो ये दे। ठीक है, और राखी के पैसा ला दे दे हो 50, ए दी तो ठीक है। चला मोर बर्थडे में धराइस हे, डबल काम कर दी भैया। तो 100 धराना दिस ना तोला तो। हाँ, तो नहीं धराइस ना। कितना धरा रे? 50 से तोरेच ला धरा दिस हे। वाह, इसमें मेरा गलती नहीं है बच्चा। तो मैं बोलूँ उसका गलती है करके। अइसने हरे हमर घर में मस्ती मजाक चलत रथे। ए दे, एक 50 में। का होवत तेला बता, पैसा बंटवारा है। 500 मोला जीजू हा दिस हे, ए दे। बांटना है इनके? बांटना नहीं, मोर दे, 500 दे, कुकरी लेबो। पर्सनली दिस हे। नहीं। काली चना आलू बनाए रहिस त कुकरी नहीं खवाई यार। नहीं, हम नहीं खान। दे, मत खा, बनता रहे। तोर बर्थडे पार्टी नहीं दे। माँ, भुगवा तो 10 घूमत आ रहे हैं, तो मीशो कॉल आथे। नहीं, कपड़ा देख, ए 500 मोर बड़े जीजू दिस हे, ए दे, मोर बर्थडे के सेती। हाँ। अउ का कथे, अउ 400 अउ दे रहिस हे, 400 दे रहिस हे, एमन ला बांटे बर, अउ 50 रुपया दे दे रहे हस ते। 500 पर्सनली मोर हरे, एमा 50 भी मोरेच हरे, अब एमा 50 ला बिट्टू ल देना हे। रानी अउ सारिका दीदी ह घर जात हे, तेकर एमन बैग हरे, पूरा रेडी हो चुके हे। राजरानी सीजी व्लॉग, मतलब रानी, अरे कैसे लड़थो रे तुमन जाए के बेरा रे? वाह, अरे बैग ला कोन लेगी रे? कहाँ आना है रे? अरे, अतना अकन बैग देख सकथो। ए हरे बस स्टैंड। आज रानी मन जात हे वापस। ठीक है, ध्यान से जाना। और कहाँ है दीदी, कहाँ है? अरे क्या ले जाने से मतलब है, जा भाई आगे बैठ। बाय बाय। अभी रानी मन जाही रायपुर, रायपुर से जाही घर। डा, डा, डा। ये थोड़ा बड़े हो गए का रे, किचकनी? देख, कैमरा में देखे बर सीख गए हैं। शाम के बज चुके 6 और फिर से भूख लागे के शुरू हो गए। छुनुर छुनुर पैरी बजे रे गोरी, टिडिडिन डिडिडिन। थोड़ा से दाल ला मैं पी लेव, लेकिन एकर से तो मोर मन भरत नहीं है, मतलब मोला कहीं और जाए ल पड़ही। बहुत खबड़ा हूँ मैं, हाँ, एक कटोरी खाहूँ ऐसे के। पूरा तीन चार कटोरी खा डरो मैं दाल ला। कैसे साक्षी? साक्षी आज केला सब्जी बनाही। आप मन के घर में का सब्जी बने हे, कमेंट करके जरूर बताहू। अभी हमन आ चुके हन राजिम में, और राजिम में हमन आप मन ला दिखाबो पीछे जो गणेश के मूर्ति बनत हे मस्त बड़े बड़े, ते मन ला चलो आप मन ला दिखात हों। देख सकथो कैसे मस्त बड़े बड़े मूर्ति हे। चलो अंदर चल के देखथन। ये बिट्टू वाला गणेश, बोल बम वाला। ये जगह देख सकथो मस्त लंबोदर भगवान। ये जगह दूसरा, ये जगह गणेश नो हरे, कुछ अउ हरे। यहाँ पे भी गणेश देख सकथो। यहू बहुत प्यारा लगत हे, एक नंबर, बहुत जबरदस्त। जब पेंट वेंट होही तो अउ बहुत जबरदस्त लगही। ये डहन अउ गणेश, एक कतना फीट के गणेश हरे, ये वाला पीछे वाला? 7 फीट, 7 फीट के हे ये गणेश हरे। और हाईएस्ट यहाँ पे कितना फीट के बनाथे ए साल? अच्छा, 7 फीट तक के। हाँ, वैसे ज़्यादा लंबा बनाए के अनुमति नहीं कहाथे ना। शिवलिंग बने हे जगह ए डाहन। अउ आप मन देख सकते हो, छोटे छोटे बहुत सारा गणेश हे, मस्त फिनिशिंग होवत हे अभी। ये देख सकते हो, पहली पेरा के हड्डी वड्डी बनाए जात हे। हड्डी बनात कि मांस बनथे, पेरा से मांस बनथे, है ना, अउ लकड़ी से, बांस से हड्डी। अच्छा, ये डाहन बन के रेडी हो गया हो, मतलब दिखा सकते हैं। यहाँ पे आप मन देख सकते हो, पीछे में बहुत प्यारा प्यारा गणेश हे। एमा जो है मोती लगे हुए हे। एमन हा कतना कतना गणेश हरे जी? कुछ कुछ के रेट वेट ला बताते हो, दर्शक मन देखतिस, मस्त जानतिस। एक कोई राधा कृष्ण बनाए का गणेश भगवान ला। अच्छा, तो एमा से 200-300 से लेकर के जो है 1000 रुपये तक के मूर्ति है, जिसके एक बिल्कुल छोटे वाला जो है ये 200-300 के हरे। और जेमा नग वगैरह मन लगे, तेकर मन के रेट धीरे धीरे बढ़त जाही। ये वाला गणेश बोल बहुत प्यारा लगता है, एकदम क्यूट से गुलू लू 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 ऐसे टाइप के, ठीक है। मतलब भगवान जैसे नहीं लगत, लइका असन लगत हे। और यहाँ पे तो बिल्कुल रोमांटिक सीन बन चुका है। बहुत प्यारा प्यारा गणेश ये है, लग रहा है भाई, एकदम एक नंबर। और यहाँ पे ओ डाहन गणेश है भी, अभी मन पेंटिंग होना बाकी है। आप मन के का नाम है भैया? रमेश चक्रधारी। और ये जगह के एड्रेस का हरे, बता दो एक बार। गोवर्धन चौक, काना भैरा मंदिर के पीछे, राजिम, है ना, राजिम गरियाबंद रोड। ठीक है, तो एड्रेस आप मन सुन चुके हो। और यहाँ पे यदि आप मन आना चाहते हो तो आ सकते हो, बिल्कुल बहुत मस्त मस्त प्यारा प्यारा मूर्ति है। अब मैं ओ डाहन आप मन ला दिखा भी दे हूँ, मस्त जो पेंटिंग वेंटिंग हो चुके हैं, वहाँ से आप मन ला अंदाजा लग जाही कि कैसे क्वालिटी के मूर्ति बनथे। बहुत मस्त, मोला तो मस्त अच्छा लगिस हे। का नाम है तुहर मन के जी? तुहू मन गणेश चलो। ते का खात हस? नहीं, मैं जीती बोल। का नाम है, समझ गयो जी? का नाम है? शिवजी के पारस। हाँ, देख, एक बार में याद हो। तो बहुत मस्त प्यारा दिखत हे। मन के मोबाइल नंबर बता दो। 9131715759। ओके, ठीक। जय माता दी मूर्तिकला केंद्र, गरियाबंद रोड, गोवर्धन चौक, गोवर्धन पारा, राजिम। सब्सक्राइब शिवजी के पारस। ये जगह मेला लगथे, मेला ग्राउंड के पास दुकान है, वो जगह गणेश के मूर्ति बनत हे। चलो, वो जगह चलथन। अभी हमन आ चुके हैं रमन मूर्तिकला केंद्र में। आप मन देख सकते हो मेरे पीछे में, यहाँ पे देख सकते हो बहुत प्यारा प्यारा मूर्ति है। भैया, एक कितना के मूर्ति हरे मन है? ये हाँ, 700 के हरे। बड़े बड़े भी मूर्ति है, ए डाहन देख सकते हो बनत हे, और ए डाहन छोटे मूर्ति भी है जो रेडी हो चुके हैं। यहाँ से देख सकते हो कितना मस्त फिनिशिंग आया है एमा। और यहाँ पे जो रेडी है, तेकर मन ला देख सकते हो कलरिंग कैसे हो है। यहाँ महाराजा वाला स्टाइल में है। आप मन ला कौन सा वाला पसंद आथे, मोला बताओ। यहाँ से मैं आप मन ला लाइन से दिखा देता हूँ कैसे कैसे मूर्ति है तेला। ए डाहन बहुत सारा छोटे वाला बने हे, ये देख सकते हो। यहाँ पे वो जो मूर्ति काफी फिनिश हो चुके हैं, वो हरे, ये वो मूर्ति बनते छे। ये 7 फीट के है का? 8 फीट के हरे है। ये का बनत भैया? ये गणेश बनत ना? हाँ, गणेश। ये हरे एक नंबर आइटम, पुराना जमाना के याददाश्त डेक। अइसने काकर काकर घर में अभी भी है, मोला बताओ। यहाँ पे भी बनत है मस्त गणेश, प्यारा प्यारा। घूम फिर के हमन आ चुके हैं नवापारा में फिर से। अंकुरित, सोनकर अंकुरित चना सेंटर, हमारे यहाँ चना खिलाया जाता है। देख सकते हो कितना अच्छा से सजा के दे हे। सब झन मन पूछत रहिथो, वैशाली कौन से क्लास में पढ़थे, वैशाली कौन से क्लास में पढ़थे, वैशाली ह पढ़थे, कौन से क्लास में पढ़थस बच्चा? B com second year. B com second year में पढ़थे। अउ अभी वैशाली के रिजल्ट आ गया, वैशाली रिजल्ट बताओ। पास हो गई, लेकिन परसेंट अभी नहीं है। वैशाली पास हो गई, तो पास होके खुशी में लाइक बटन दबा दिया जाए। लेकिन अभी रिजल्ट, पूरा फाइनल रिजल्ट नहीं आया है, पूरा परसेंट वर्सेंट का है तो पता नहीं चले। कुछ दिन बाद वो भी, ओला भी बता देबो, दिखा देबो, चिंता मत करो। सबो झन मन ह मस्त बधाई बधाई दे दो वैशाली ला बहुत बहुत। बी कॉम सेकंड ईयर में पास हो चुके हैं, अभी भी आही बी कॉम फाइनल में। ठीक है, अब जान रहे हो वैशाली के बारे में। वैशाली आज पास होइस तेकर खुशी में वैशाली खुद से अपन हाथ से खाना बनाथे, देख सकते हो। सब झन जब पास होथे त पार्टी करथे, त वैशाली खाना बनाथे ना वैशाली। This is the quality of Vaishali. रात के 2 बजे मोर नींद खुल चुके रहिस हे अउ ओकर बाद मैं ह लग गेंव वीडियो एडिटिंग में। त यदि आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस त लाइक कर दो, शेयर कर दो। अइसने अउ वीडियो देखना हे छत्तीसगढ़ी में त सीजी के पारस ला सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।